होगे। आज इहाँ से, आज हमन ओकर सेवा करे रहतेन। आज इहाँ से एक भिखारी समझ के घला धक्का मार के निकाल दे। रेखा, एमे तोर कोनो गलती नइ हे रेखा। त अतिक बड़े बात ला मोर से काबर छुपाए जी? हाँ रेखा, गलती तो मोर हे। शायद मैं ये बात ला पहिली से बता देतेंव तो इतना बड़े भूल नइ होतिस रेखा। माँ अउ बाबूजी ला धक्का मार के मैं बहुत बड़े भूल नहीं, बहुत बड़े गलती नहीं, बल्कि मैं बहुत बड़े पाप करे हँव रेखा। आज मैं इतना बड़े पाप करे हँव कि ये पाप के प्रायश्चित कहीं भी जाकर नहीं हो सके। अब जे दिन से माँ अउ बाबूजी ला धक्का मार के बाहर निकाले हँव, ना जाने मोर ऊपर का का बीतत हे रेखा। उही माँ अउ बाबूजी के आशीर्वाद कहव या ओकर श्राप कहव रेखा, वो दिन के बाद मोर अच्छा खासा नौकरी रहिस, वो भी मोर हाथ से निकल गे रेखा। सही बात हे जी। चल रेखा, अपन पाप के प्रायश्चित करना हे तो उही माँ अउ बाबूजी के शरण में जाबो अउ अपन पाप के प्रायश्चित करबो रेखा। ठीक हे जी। चल रेखा। कहाँ गए ममता भरे वो दिन, कैसे कोई जिए माँ तेरे बिन। कहाँ गए ममता भरे वो दिन, कैसे कोई जिए माँ तेरे बिन। माँ के बिना सूना है जहाँ, ओ माँ तुझे ढूंढूं मैं कहाँ। कौन भला दुनिया में माँ की जगह ले सका, कोई कह दे क्या होती है माँ, आखिर माँ होती है माँ। माँ, बाबूजी, माँ, दरवाजा खोल माँ। आज तोला घर दुआर के सुरता आइस हवे। इही ला कथे भइया हो, समय समय के फेर हे अउ समय समय के बात, कभी तो उजाली दिवस हे तो कभी अंधेरी रात। बेटा, आज ते घर में आए हवस गा, मैं तो तोला पैदा करे हवों बेटा, मैं अचरा में तोप के तोला राख लूँ गा। तोर बाबूजी तोला देखे बेटा, वो तो मारपीट के घर ले निकाल दे बेटा, ये का करहूँ बेटा, ये का करहूँ बेटा। अरे का हो गे वो? अभी तो हमर बेटा तोरन हाँ कहि के गिस हे, अब हमर रोए गाए के दिन ह नइ हे माँ बाबू कहि के, त तैं काबर रोथस वो? का हो गे वो? तोरन के बाबू। हाँ। दरवाजा में आए हविस या। हाँ। का वो जोगी हरे? हाँ। का बैरागी हरे? तुमन दरवाजा ला जाके एक नजर देख लेते तोरन के बाबू। अरे त कोन जोगी हे, का बैरागी हे? ते वो मन ला एक मुठा चाउर ला दे, उंकर मन के बिदा कर। अरे एमे का रोए गाए के बात हे वो? चल घर में जा, भला मैं देखथों कोन जोगी बैरागी हे। अरे, कोन अस बाबू? कोन अस नोनी तें ह वो? बाबूजी! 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 मोर से बहुत बड़े भूल होगे बाबूजी। मोर से बहुत बड़े भूल होगे बाबूजी। मोला एक बार माफ कर दे बाबूजी। मोला एक बार माफ कर दे बाबूजी, मोला एक बार माफ कर दे बाबूजी। वाह रे हरामखोर, अरे वो दिन ते कहाँ रहेस? अरे जेन दिन हम तोर अंगना में गेन, अरे वो दिन तो तोला पैसा के बहुत बड़े घमंड रहिस हे ना। अरे तोर लिए तो पैसा ही सब कुछ रहिस हे, तो इहाँ काला लेगे बर आहस? अरे जा उही पैसा ला। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। दुख दुख है क्या, फल कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, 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 जैसी करनी वैसी भरनी। अरे हरामखोर, अरे मोला नी पहचानेस ते नी पहचानेस, अरे अपन माँ ला नी पहचानेस, जे तोला 9 महीना ले कोख में रखिस, अरे आज सात धार के गोरस पिलाइस, आज वो माँ ला नी पहचानेस। अरे तोर जैसे औलाद ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए हरामखोर। वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। वाह रे बेटा वाह। अरे आज मैं का नहीं सोचे रहे हूँ, लेकिन आज पूरा मिट्टी में मिला देस रे हरामखोर। अउ आज ते हा ए घर में दोबारा आहस बेटा, ते जैसे आहस तैसे ते घर से निकल जा हरामखोर। मोर भाई ला एक बार माफ कर दे बाबूजी। देख बेटा तोरन। हाँ बाबू। ते कहाथस बेटा। हाँ बाबूजी। तो तोर बात ला तो मैं इनकार नहीं कर सकूं। जैसे कच्चे कांच के बर्तन, वैसे हैं ये प्यार के बंधन। तोड़ सके ना, तोड़ सके ना बड़े बड़े मगरूर, यही है रीत, यही दस्तूर, यही है रीत, यही दस्तूर। सीप से मोती, दीप से ज्योति, मिलने को मजबूर, यही है रीत, यही दस्तूर, यही है रीत, यही दस्तूर। भाई, मोर से बहुत बड़े भूल होगे भाई, मोर से बहुत बड़े गलती होगे भाई, मोर से बहुत बड़े पाप होगे भाई। भाई बीरेन, ये दुनिया में बड़े बड़े ज्ञानी, बड़े बड़े ऋषि मुनि सन गलती होथे भाई, ते तो हम छोटे से बालक हन। अरे गलती होना इंसान के स्वभाव में शामिल है। अरे आज ते गलती करेस अउ गलती का एहसास कर देस, पश्चाताप में डूब गेस। अरे यही तो बहुत बड़ी बात है भाई। यदि तोर गलती ला धोना है, तोर पाप ला धोना है, यही समाज रूपी गंगा बइठे भाई, एकरे मन से माफी मांग ले भाई। मैं बहुत बड़े पापी हूँ माँ, मैं बहुत बड़े पापी हूँ माँ। मोला ते एक बार माफ कर दे माँ, मोला एक बार माफ कर दे माँ। आज ये अभागिन ला माफ कर दे माँ, आज हमर मन से बहुत बड़े गलती होगे माँ। नहीं बेटा, तैं कोई गलती नहीं करे बेटा, तैं कोई पाप नहीं करे हवस गा। ये तो विधि के विधान हरे बेटा। मैं तो तोला पैदा करे हवों, मैं तोला माफ कर दूं बेटा, पर ये संत समाज ला, ये चार गंगा ला, ते माफी मांग ले, इकरे मन के पाँव पर ले, ई मन तुमन ला माफ करे बेटा। हे दाऊ भाई बहिनी हो, आज मैं धन दौलत रुपया पैसा के बहुत घमंड करे हूँ। धन दौलत रुपया पैसा के सामने अपन माँ बाप तक ला नहीं पहचान सके हूँ। अपन माँ बाप ला मैं धक्का मार के बाहर निकाल दे हूँ। मैं धक्का मार के बहुत बड़े भूल नहीं, बहुत बड़ी गलती नहीं, बल्कि मैं बहुत बड़े पाप करे हूँ। अब मैं इतना बड़े पाप करे हूँ कि शायद ये दुनिया में एकर से बढ़ के तो कोई पाप नहीं होही। लेकिन मैं जैसन प्रकार की गलती, जैसन प्रकार के पाप करे हूँ, वैसन गलती, वैसन पाप आप में से कोनो मन मत करहू। अब हो सके तो मोला अपन बेटा, अपन छोटे भाई समझ के माफ कर दो। ये दोनों हाथ जोड़ के मोरो से विनती हे कि जेन प्रकार से आज मोर माता पिता समान सास ससुर ला डेहरी ले धक्का मार के निकाल देंव, वइसे ये गलती कोनो बहिनी मन ह झन करू। अउ ये कसम हे धरती मैया के कि आज के बाद एकरे बर जीबो, अउ एकरे बर मरबो। देख बेटा, बेटा बीरेन, बेटा तोरन। हाँ बाबूजी। देख बेटा, अगर इंसान सुबह भूल जाए और शाम तक के वापस आ जाए, तो ओला भूला नहीं कहे गा। सही बात है। और जे इंसान अपन गलती ला स्वीकार कर लेथे, हाँ बाबूजी। वही हा ए दुनिया में महान हे। बेटा, यही ला कथे गा, अरे जहाँ सुमति वहाँ संपत्ति नाना, और जहाँ कुमति वहाँ विपत्ति निधाना कथे गा। सही बात बाबूजी। ए, बेटा बीरेन। हाँ बाबूजी। आज जइसन भी प्रकार के ते अपन बर बिहाव ला कर डरेस बेटा, हाँ बाबू। वइसने ढंग के तोर छोटे भाई तोरन के घलो अगर बिहाव हो जतिस, ते हमर मुड़ के बोझा उतर जतिस कहत रहेंव गा। ठीक कहत हस बाबू। मोर बिहाव तैयारी चलत हे। कोन कोन मोर नौकराइन जहू ते मन तैयार रहू। ए तोरन के माँ, ए तोरन के माँ। अई काय तोरन के बाबू? अरे मैं हा अइसे कहत रहेंव। अई का कहत रहेव सियान? अब का हे, अब हमर छोटे बेटा तोरन ह घलो शादी के योग्य हो गे हे। हाँ। तब ओकर अलवा जलवा ए साल शादी ला कर देतेन कि कहत रहेंव। तोरन के बाबू। हाँ। वो तो हर माँ बाप के कर्तव्य बनथे सियान। हाँ। अपन के बेटी बेटा जब शादी के लायक में हो जाथे ना तोरन के बाबू, हाँ। तो हर माँ बाप ला फिकर हो जाथे सियान। सही बात हे वो। सुनत हो तोरन के बाबू? हाँ। हम ते गोठियात हवन। हाँ। अउ लइका के कोन जनी का विचार होही? हाँ। विचार मोर तगड़ा हे दादा। शादी करे के विचार होही या नहीं करे के विचार होही? हाँ, हाँ, हाँ। हमर बेटा तोरन ला ना, हाँ। एक भाखा तुमन ह पूछ ले तोरन के बाबू। हाँ, सही बात हे वो, काबर ओला पूछे बिना नहीं बने। ए, तोरन। काय गा पापा? अरे, आ तो ए डहर गा। काय पप्पा? अब वो हा बात अइसे रे बेटा। कइसे? अब का हे, तहूँ अब सज्ञान हो गे हस। हाँ। अब शादी के योग्य नहीं हो गे हस बेटा? होय बर तो हो गे होगा। ता अलवा जलवा वो तोरो शादी ले साल अब निपटा देतेन कहत रहेंव गा। छी गा, मोर शरम लागथे। वाह। ता एमे का शरम के बात हे गा? ये ह तो दुनिया के रीति रिवाज हरे भाई। अइसे कहा? हाँ। दाई। अई काय बेटा? मैं इहाँ ले भगा गे रहेंव त कहाँ गे रहेंव जानथस? अई कहाँ गे रहे तोरन ला? मैं तो ममा घर गे रहेंव। अई तोर ममा घर गे रहे? अउ मोर ममा ल कहे रहेंव, हाँ। जब तक मैं नहीं कहूँ तब तक तुमन ला मत बताहूँ कि कहे रहेंव दाई। अई? एकर सेती ममा तुमन ला नहीं बताइस। तोर ममा घर गे रहे बेटा? हाँ। का करत रहिस गा? उहाँ? हाँ। उहाँ तो मोर बीएसपी नौकरी लग गे रहिस वो। बीएसपी नौकरी? हाँ। का काम हरे बेटा? कहाँ जानथस? हाँ। खैरखाडांड़ में। अई? उहाँ मोर ममा घर नहीं दाई। हाँ। मैं उहाँ भैंस भैंसी चराऊँ वो। भैंस भैंसी चरात रही? हाँ। ले देखे वो बहिनी हो। हाँ। मोर बेटा तोरन लाल हा अपन ममा घर भैंस भैंसी चरात रहिस वो ना बेटा। अउ नहीं दाई, मैं भैंस भैंसी चराऊँ नहीं दाई। हाँ। पीछे नहीं, ऊँचे गा, वो हमर ममा घर के पड़ोसी नहीं हे गा? अच्छा, हाँ, वो बाजू वाले घर ला कथस का? हाँ, हाँ, हाँ। त मैं भैंस भैंसी चराए जाऊँ नहीं गा? हाँ, हाँ। त ओकरे पीछे नहीं, हाँ। एक झन टूरी गोबर बिने ला आए कथे गा। अच्छा, त देख बेटा, अब वो बाजू वाले पड़ोसिन टूरी ल कहत हस ना, हाँ। अब वो हा त हमन गजब दिन के गे हन बेटा, वो नाने चुकर रहिस हे, हाँ। तब केवल देखे रहेन गा। अइसे का? हाँ। वाह, त उही सब बतात होगा। अच्छा, तब अइसे हरे बेटा, हाँ। अब जिकर घर गरवा नहीं हे गा, त वो मन तो अपन गोबर बिने बर भर्ती में जाबेच करही बेटा, ये हा हर गाँव के बात हरे। त उही सब बतात होगा। हाँ, हाँ, मैं हाँ। भैंस भैंसी चराए जाऊँ, हाँ, हाँ। अउ टूरी गोबर बिने जाए कथे गा। त जान रहे हो बेटा, ओकर घर गरवा गाय नहीं हे गा, हाँ। तब वो हा गोबर बिने ला जाबेच करही बेटा, ये गाँव गाँव बरदी में गोबरहिन जाथे गा। ये कइसे नहीं समझे यार मोर पापा? अब मैं अपन के ददा ल कइसे बताऊँ? मैं ओ टूरी सन इलू पिलू करथों कहिके। कस वो सियान, हाँ। मैं तुमन ला कथंव, हाँ। दिनों दिन तुमन बुढ़ात हवो, हाँ। पर कोन जनी तुम्हर चेत सुरता कहाँ रात होही कथंव मैं वो। कइसे वो? लइका तोरन लाल हा, हाँ। ओ लइका मती में, हाँ। उही बात ला 15 बार ले बोलत हे। ते लइका सन में सियान होके, हाँ। ओ बात ला 20 बार ले बोलत हस। अरे भाई, त वो काला बतात हे, परोसिन टुरी गोबर मिल जाए अपन, हाँ, भैंस भैंस चराए तेला बतात हे ओका। तोरन के बाबू, हाँ। लइका कहाथे ते बात ला ते अभी तक नहीं समझे हस। अरे। तो राम के बाबू। हाँ। तोरे सइक मन ला कथे सियान। हाँ। समझइया ला इशारा काफी कथे। ये दे, हमर दाई समझदार हे, अउ हमर ददा पूरा उड़ीदार हे। कस वो, हाँ। ये बात ला हम अभी तक समझेच नहीं हन, ते कैसे ढंग के वहाँ फट ले समझ गेस? तो राम के बाबू, हाँ। आजकल मोबाइल के जमाना हे, हाँ। टीवी रेडियो के जमाना हे। होत हवे। मोर बेटा तोरन लाल हा, हाँ। रोज के अपन ममा घर रहिस त, हाँ। भैंस भैंसी चराए बर जात रहिस होही। जात रहे हो। अब उहाँ एक आधन नोनी मन हा, हाँ। रोज के गोबर बिने बर आवत रहिस होही। आवत रहिस, हाँ, हाँ, हाँ। आई? हाँ। अब रोज के आवत हे, जावत हे, आवत हे, जावत हे। जावत हे। हाँ, वो तो जानत हे। तोरन के बाबू, हाँ। लड़की लड़का के, हाँ। प्रेम हो गे वो। ये देख, हमर दाई एकदम पॉइंट ला पकड़ते हे। अब बता, ये बात हा हमला अभी तक के समझे नहीं आइस। अब यहाँ दे हा ये बात ला अतिक जल्दी फट ले समझ गे। मोला तो एकरो ऊपर भूर बुझ जाथे कस वो। आई काय वो? तहूँ तोर मइके में इसने रहे होबे का वो? आई। कस वो सियान। हाँ। मोर मइके म से रहते तोरन के बाबू, हाँ। त तोर घर नहीं आते मैं वो। हाँ, बात तो सही है, पर अब ए बाबूजी, हाँ, हाँ। अब बात ऐसे, हाँ। ऐसे वो टूरी हल्का फुल्का पसंद आ गे। हाँ। यदि तुहर मन के आशीर्वाद रहतिस, हाँ। तो भौंरा तको तो तुम कहत रहोगा। अब देख बेटा, हाँ। अरे आजकल लइका मन के जहाँ मन पसंद हो जाथे ना, हाँ। तहन वो हा सियान मन के घलो मन पसंद हो जाथे गा। ऐसे का? हाँ। अब देख बाबूजी, हाँ। ए साल तो अंकाल दुकाल पर गे गा। हाँ, हाँ। अगले साल नहीं, बने धान पान होही नहीं, हाँ। तहन धूमधाम से बिहाव करबो। हाँ, ये हा बढ़िया समझदारी की बात है बेटा। है ना? अब का है, पानी है बड़ दिन में गिरिस हे, हाँ। तो धान ह ते साल के ठिकाना नहीं है का? हाँ। है नहीं भाई? अब देख, हाँ। मोर बिहाव ना धूमधाम से होना चाहिए। वाह, ते जैसने कबे तैसने होही बेटा, वो तुहर मन के ऊपर है। ऐसे ना? हाँ। मोर बिहाव थोड़ा अलग टाइप के होना चाहिए, हट के। अरे, कैसे का? तब मैं बिहाव कराऊँ, नहीं करवाऊँ। अच्छा, ले बताई ना, कैसे ढंग के करबे ते? मोर बिहाव दारी नहीं। हाँ। ए माई लोगन मन ला पूरा जींस देना है। अच्छा। अउ बबा जात मन ला लुगरा। हाँ। समझे? हाँ। अउ मोर बिहाव में आलू चना नहीं चले। हाँ। मोर बिहाव में चलही पटवा भाजी अउ भूंजी। ओहो। समझे? हाँ। अउ सब सौ सुपारी रेंगथे नहीं का? हाँ, हाँ। ओ सब पुराना मॉडल, वो सब हम काम नहीं करन, समझे? अच्छा। अउ सौ सुपारी नहीं रेंगन हम। त का? हम पूरा राजश्री अउ पान बांध बांधबो, समझे? अउ मोदी सरकार के हेल्प पालन भी करबो। हाँ। कोई झन थूके थाके मत कि नहीं, हाँ। एक झन बाल्टी धर के रेंगत रही, थूकने वाला इसमें थूको। ऐसे टाइप के हट के होही मोर बिहाव, तब मैं करवाहूँ। ओहो, तो वो हिसाब से तो आप बाजा ल घलो भारी तगड़ा टाइप के लगाय ल पड़ही। बाजा भयंकर जोरदार रही, सतमरा वाले हे। अच्छा, सतमरा वाले। हाँ। हाँ, हाँ, ये दे हमर में भी बेंजो बजात हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, सुने हों बेटा, ओकर बाजा ल का। का है, ओ बेचारा मन सादा वाला है। अच्छा, अच्छा। सादा वाले मन मोला ठीक लगथे। हाँ, मतलब पिए खाए नहीं ते मन, हाँ। तोर दोस्त ना? वाह। पिए खाए नहीं गा, ओ मन सादा के मारथे का पूरा। अच्छा, अच्छा। लाल के छोड़ सादा ल मारथे। अच्छा, मतलब लाल ल नहीं पिए कथस का? लाल ल नहीं पिए, सादा ल पिए। अब मैं हर नहीं पीने खाने वाले बाजा खोजत रहे हों गा। नहीं, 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 ओ मन सादा के मारथे। अच्छा, अच्छा। दू चार पेटी हाँ। प्रति आदमी दिवा देबो हमन ह। अच्छा, तो ले ठीक है बेटा, ये बहुत बढ़िया बात हरे गा। हाँ। अब तुहार मन के जैसन भी विचार है, हाँ। वैसने ढंग के शादी ला करबो बेटा। ऐसे ना? है नहीं भाई? ले ठीक है। लेकिन बेटा, हाँ। आज बाजे में सबो परिवार, हाँ। बेटा बीरेन, एक जगह सबो परिवार मिलेन जुलेन, हाँ। हमर घर कतना सुंदर लागत हे गा। बड़ा सुंदर लागत बाबूजी। जानो मानो आप भरे देवारी तिहार कस लागत हे बेटा। सही बात हे गा। अउ आज हाँ। सबो परिवार, हाँ। एक जगह मिलेन जुलेन, तेकर कारण ला जानथस गा? का बात है बाबूजी? अरे ये जिंदगी के घाट मा अउ ये पथरा के बाट हे। के घाट मा अउ ये पथरा के बाट हे। अरे जुलमिल के रेंगो गा रे भैया, जुलमिल के रेंगो गा रे भैया, जुलमिल के रेंगो गा रे भैया, जुलमिल के रेंगो गा रे भैया। अरे ये जिंदगी के घाट मा पथरा के बाट हे, ये जिंदगी के घाट मा पथरा के बाट हे, जुलमिल के रेंगो गा रे भैया, जुलमिल के रेंगो गा रे भैया, जुलमिल के रेंगो गा रे।